इंसान हिक अहिड़ी मशीन आहे जंहिंजा सभु जो सभु पुर्ज़ा हिक जहिड़ो कमु कंदा आहिनि। तंहिं हूंदे बि सभु कंहिंजो मिज़ाज, फितरत ऐं अंदाज़ पंहिंजो पंहिंजो अलॻि हूंदो आहे। इख़लाक़ी हवाले सां ॻाल्हि कजे त किरदारु इंसान जी सुञाणप हुजे थो, जॾहिं त कामयाबी जे हिसाब सां ॾिसिजे त दिमाग़, लगातार जिदोजहद ऐं किथे किथे क़िस्मत बि इंसान खे वॾियुनि वॾियुनि बुलंदियुनि ताईं पहुचाए थी। ज़हानत ऐं पंहिंजे मख़सूस हुनर ऐं ख़ासियतुनि जे बुनियाद ते अहिड़ा लखें चेहरा आहिनि जेके सॼी दुनिया जे माण्हुनि लाइ सुञाणप रखनि था। साइंसी दुनिया हुजे, तोड़े रांदियूं, फिल्म इंडस्ट्रीज़, कारोबारी ऐं सियासी पुख़्तगी वग़ैरह केतिरनि ई माण्हुनि जी अहिड़ी सुञाणप जो सबबु बणिजनि था जंहिंजे करे उहे दुनिया जी मशहूर तरीन शख़्सियतुनि में शुमार थियनि था। पर अॼु असां अव्हां खे कुझु अहिड़नि चेहरनि बाबति ॿुधाईंदासीं जिन न रुॻो माण्हुनि जे दिमाग़ में पंहिंजी जाइ या सुञाणप ठाही आहे, पर उहे इंतिहाई हैरानीअ जो बि सबबु बणिया आहिनि। स्क्रीन ते नज़र ईंदड़ ही 6 चेहरा अहिड़ा त अनोखा आहिनि जो इन्हनि माण्हुनि जो दिमाग़ ई चकराए छॾियो आहे। अव्हां जो ध्यानु मुख़्तलिफ़ ख़ासियतुनि ऐं अमलनि ॾांहुं वेंदो हूंदो जेको उन्हनि जी मशहूरीअ या अनोखाइप जो सबबु हुजे, पर शायदि अव्हां इन्हनि जी हक़ीक़त नथा ॼाणियो। असुल ॻाल्हि इहा आहे त नज़र ईंदड़ 6 चेहरनि जो हक़ीक़त में को बि वजूद नाहे। तव्हां सोचींदा त इहो वरी कीअं, पर इहा हक़ीक़त आहे त नज़र ईंदड़ 6 इंसाननि जो दुनिया में को बि वजूद नाहे ऐं इहे जदीद टेक्नोलॉजी आर्टिफिशियल इंटेलिजेंस जी मदद सां तैयार कया विया आहिनि। आर्टिफिशियल इंटेलिजेंस जी दुनिया में ॾींहों ॾींहुं तरक़ी थींदी पई वञे। इन हवाले सां AI इमेज जनरेटर प्लेटफॉर्म्स जे अंग में बि वाध थी रही आहे, जंहिंजे बुनियादनि ते हथरादू ज़हानत लिखत में ॾिनल हिदायतुनि मूजिबि इंतिहाई हैरान कंदड़ तस्वीरूं तैयार करे सघे थी। ऑस्ट्रेलियन नेशनल यूनिवर्सिटी जी हिक तहक़ीक़ में चयो वियो आहे त AI टेक्नोलॉजी हाणे हैरान कंदड़ हद ताईं हक़ीक़ी नज़र ईंदड़ इंसानी चेहरा ठाहिण जे क़ाबिल बणिजी वई आहे। तहक़ीक़ में ॿुधायो वियो आहे त इहा टेक्नोलॉजी अछे रंग जे माण्हुनि खे हक़ीक़ी नज़र ईंदड़नि जीअं तैयार करे सघे थी, जेतोणीकि ॿियनि रंगनि या नस्लनि लाइ उन में अञा थोरो वक़्तु लॻंदो। तहक़ीक़ में इहे बि ख़दशा ज़ाहिर कया विया आहिनि त मुआशिरे ते इन जा नाकारी असर पइजी सघनि था। अहिड़े मवाद सां गुमराहीअ जो मवाद फैलिजंदो। AI जी मदद सां तैयार थियल इन चेहरनि खे घणे क़दुरु माण्हू हक़ीक़ी ई सम्झनि था। इहो ई सबबु आहे त इहे चेहरा दुनिया में अनोखा तरीन चेहरा आहिनि जंहिंजो हक़ीक़त में को बि वजूद नाहे। हथरादू ज़हानत एतिरी त तरक़ी करे चुकी आहे जो अव्हां बि कहिड़े बि क़िस्म जी तस्वीर रुगो लिखत में मवाद मुहैया करे तैयार करे सघो था। इहो बि यादि रहे त कमर्शियल सतह ते ईंदड़ घणे क़दुरु या सभु जो सभु टेक्नोलॉजीज़ उन वक़्तु आम अवाम जे इस्तेमाल ताईं पहुचायूं वेंदियूं आहिनि जंहिं वक़्तु उन ई क़िस्म जी टेक्नोलॉजीअ में उन खां वधीक तरक़ी थी चुकी हूंदी आहे। चवण जो मक़सदु त अॼुकल्ह वारी हथरादू ज़हानत जो इस्तेमालु साइंसी मक़सदनि लाइ 20 खां 30 साल या 50 साल खां अॻु ई थी रहियो हो, जॾहिं त उनखे एतिरे वक़्त खां पोइ आम अवाम ताईं पहुचायो वियो आहे। मतिलबु त हाणे टेक्नोलॉजी जी दुनिया में मौजूदु हथरादू ज़हानत खां वधीक तरक़ी थी चुकी आहे, जेका वरी कुझु ॾहाका पोइ कमर्शियल सतह ताईं आंदी वेंदी। थी सघे थो त अहिड़े क़िस्म जा चेहरा रोबोटनि जी सलाहियतुनि खां वधीक मुख़्तलिफ़ साइंसी लैब्स में असुल साइंसदाननि जो मुख़्तलिफ़ सबबनि लाइ हथ वंडराईंदा हुजनि ऐं इहो बि मुमकिन आहे त असांखे मिलंदड़ हैरान कंदड़ तहक़ीक़ूं ऐं ईजादूं बि इन्हनि हथरादू ज़हानत जी मदद सां तैयार थियल माण्हुनि जे करे मुमकिन बणियूं हुजनि।